जय झूलेलाल। मां सिंधी आहियां। मुंहिंजो नालो टीशा रूपरानी आहे। मां 3 दर्जे में पढ़ंदी आहियां। मुंहिंजे स्कूल जो नालो झूलेलाल ट्रस्ट स्कूल आहे। मां अॼु तव्हांखे बांदर ऐं हुनजी छटी जे बारे में ॿुधाईंदमि। बांदर मल जी छटी पुराणी, चैन हथनि ते आहे काणी। जॾहिं मींहं करे वसकारा, छिटनि छटीअ मां थाने सारा, किरी पुसाए पाणी पाणी। बांदर मल जी छटी पुराणी, चैन हथनि ते आहे काणी, चैन हथनि ते आहे काणी। छटी पुराणी जॾहिं थिए तो उस खां व्याकुल, चवे छटीअ खे बांदर मल खुल। चवे छटीअ खे बांदर मल खुल, थे ऊन्हारे में भी साणी। बांदर मल जी छटी पुराणी, चैन हथनि ते आहे काणी। छटी पुराणी कुले रखी बंदूक बणाए, कोई पुछंदो आहे को त ॿुधाए, पेके वैशा गॾिजी राणी। बांदर मल जी छटी पुराणी, चैन हथनि ते आहे काणी। छटी पुराणी जॾहिं मींहं करे वसकारा, छिटनि छटीअ मां थाने सारा, किरी पुसाए पाणी पाणी। बांदर मल जी छटी पुराणी, चैन हथनि ते आहे काणी। छटी पुराणी। जय झूलेलाल।